सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय रहिस हे, तो हमला जाना है अभी मंदिर। तो जीतू जी बोलथे, "चलो चलो नहा के आओ।" ऐसे करके देख सकथो, जीतू जी टिप टॉप से दिखत हे, एकर मतलब वो नहा चुके हे, रेडी भी हो चुके हे। अउ मैं हर जाए तो नहाए बर, तो मोला बाल धोना रहिस हे, शैम्पू नहीं रहिस हे, तो मैं कथों शैम्पू लाना फिर नहाहूँ, ऐसे करके। तो गे रहिस हे वो लाए बर, तो दुकान से कुछ कुछ खाए पिए के सामान और दाल वगैरह लेके आए हे, डेटॉल भी लेके आए हे। अउ कौन सा शैम्पू लाहूँ कहिस हे, मैं कथों 1 रुपया अंडा वाले लेके आबे, क्लिनिक प्लस, ऐसे करके। तो वही शैम्पू लेके आए हे। ओकर बाद फिर मैं ह नहाए हूँ बाल धो के, अउ वही साइड से ना नाश्ता भी ले आ रहिस, बोलिस हे वही साइड ले जाके मैं नाश्ता करवाहूँ, इडली, ऐसे करके बोले रहिस हे। फिर वहाँ से कॉल करिस हे कि घरे लेके आ जाता हूँ, ऐसे करके। तो ठीक है, ऐसे फिर नहाए के बाद में चिंटू बोलथे कि मोर पेट में, मेरे पेट में गुड़ गुड़ हो रहा है भूख की वजह से, ऐसे कहिके। तो फिर हमन एदे बैठत हन खाए बर इडली सांभर ये सब, और इतना सारा चटनी दे दिए हे ना कि मैं तो डुबा के खाओं नहीं, जीतू जी खाथे तो इतना तो बचतीच नहीं, लेकिन मैं हा डुबा के ऐसे खाथों पूरा एकदम वो म रसै में डुबा के नहीं खाओं। तो फिर एती बर मैं अउ चिंटू बस खाबो। अउ इडली के साइज तो इतना बड़े बड़े रहिस ना, वो अच्छा बने रहिस एकदम मस्त सॉफ्ट सॉफ्ट, तो बहुत अच्छा लगिस हे खाए में। तो पहली हमन हा बैठत हन खाए बर, ओखर बाद फिर रेडी होबो। एती बर चिंटू हा अपन हाथ में नहीं खाए ल जाने, तो ओला खवात हे, पूरा बोर दिए मैं एक ठो कटोरी में करके सांभर ला डाल के, तो ओला ना तीखा लगत हे, तो खाए नहीं सकत हे। तो मैं बोलत हूँ, वइसना मत दे, जइसना मैं खाथों ना, डुबा डुबा के, बोर बोर के, मतलब समझ छत्तीसगढ़ी में। तो बोर बोर के मैं खाथों, वइसने हे, पूरा डुबा के नहीं। तो फिर पानी मंगत हे चिंटू हा, तो तब तक मैं हा ओखर वाले ला मैं खात हूँ, पूरा डूबे वाले ला, अउ वो हा जइसना मैं खात हूँ ना बोर के, वइसना वो हा खात हे। तो फिर एती बर खाए के बाद म चिंटू ओखर डैड कैमरा देख के मस्ती करत हे, वीडियो बनात हे, अउ मैं होत हूँ रेडी। अउ जब मैं रेडी होत हूँ ना, तो चिंटू झांक झांक के मोर मुंह ला देखथे कि मैं कइसना टाइप के रेडी होत हूँ, लिपस्टिक कइसे लगात हूँ। तो मोला हंसी आत रहिस एकदम, वो सामने में आके एकदम ऐसे मोर मुंहे मुंह ला देखत रहिस। आप मन बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया संगवारी हो। तो हमन जात हन मंदिर, अउ मैं रेडी हूँ, बहुत टाइम लगा दिए हूँ। अउ अभी 11 बज चुके हे, तो कंघी वंघी नहीं करे हूँ मैं अभी, बस बाल ला बांध लिए हूँ। देखहूँ वही कती, अगर पेड़ वेड़ के छाँव होही, थोड़ा बहुत बैठबो ना, तो देखहूँ कंघी वंघी अगर करे के मन लगही तो। तो रख लिए हूँ, बड़े वाले पर्स रखे हूँ, तो एदे चिंटू पानी फिर भुलात हूँ मैं। एक मिनट, ओई डहर जाके मिलबो, फिर लेट होत। तो अभी आ चुके हन हमन हा जांजगीर नैला म हे मंदिर। वहाँ मोला पता नहीं रहिस हे कि कौन सा मंदिर है, जीतू जी मोला बताए भी नहीं रहिस हे कि कौन सा मंदिर है। तो फिर मैं जाके ही देखहूँ, अउ आप मन भी चलो मोर साथ म। कई झन ला पता होही, कई झन ला नहीं पता होही, तो चलो जाके दर्शन करथन, है ना। ए पास नहर बने हुए हे, पानी एकदम भरे हे, मस्त लगत हे देख के। अउ ये देख सकथो मंदिर के गेट दिखत हे, यहाँ से हमन प्रवेश करबो, प्रवेश द्वार, है ना। तो फिर चलो आप मन ला दिखात हूँ मैं हा मंदिर ला, देख सकथो का लिखा हे, नहरिया धाम। तो नहरिया अभी मिले नहर गे हे, ओखर वजह से पड़े हे कि कौन से वजह से पड़े हे, नाम नहीं पता, लेकिन नाम बहुत अच्छा लगत हे, नहरिया धाम। चलो फिर चलथन। यहाँ पे ना वो रेलवे के पटरी बने हुए हैं और इतना ट्रेन जात हे कि इतना डर लागत मोला। चलो फिर ये देख सकथो, जैसे तैसे जल्दी जल्दी क्रॉस करे हन, एदे फट से एक ठो ट्रेन आत हे। मैं तो ट्रेन ल देखत रहे हूँ, मजा आत रहिस देख के, और डर भी लगत रहिस। देख रहे हो मो? ट्रेन जा रहा है, देखो। यहाँ पर उतार नहीं। ट्रेन रुक गई, दादा। बड़ा खतरनाक है। निकालना जूता रे। ए, नहीं निकाला था जी। तो यहाँ तो 1 मिनट, 2 मिनट, 3 मिनट, 5 मिनट, ऐसे में इतना ट्रेन नाहकत हे, इतना ट्रेन नाहकत हे कि मैं तो बस वही ला देखते रह गए रहे हूँ। तो फिर अभी आ चुके हैं हमन मंदिर में, प्रवेश करत हन। और बजरंग बली के मंदिर हरे। ए, जीतू जी पूजा करत हे, चिंटू हर मस्ती करत हे। ये देख सकत हो, ये बस ओखर एती तेती, एती तेती भगई, लुकई, खेलई, यही काम रहिस हे। और ये देख सकत हो, व्यू मंदिर के, शांत जगह है मंदिर, बहुत अच्छा लगत है जगह में। तो चलो फिर शांति से मन लगा के बैठ के थोड़ा से भगवान ला सुमर लिया जाए। तो अभी मैं एक जगह बैठत हूँ और चिंटू हर तो लुका गे हवय मोला देख के कि मोला ढूंढही, मोर साथ खेलही, ऐसे करके। मैं थोड़ा देर ए मेरा बैठे हूँ, बहुत अच्छा लगथे एक जगह शांत बैठबे तो। ओकर बाद फिर जब उतरत हन ना, तो हमन ला देखिस हे ऐसे पीछे करके उल्टा उतरत, त अपनो इसने उतरत रहिस हवय। तो बजरंग बली के दर्शन करे के बाद आथन हमन शनि देव महाराज के दर्शन करे। एती बर शनि देव हे। चिंटू ला मैं बुलात हूँ, आ रे, आ रे, कहाँ ले आवे, एती भागत, ओती भागत हे। अउ एला छोड़ के ओती बर जाहूँ तो डर लगथे ना, ए ओती बर ट्रेन आ जाथे तो ओती बर जावे मत, ऐसे करके आँखी आँखी देखे लगथे, नहीं तो लइका मन ह एक छिन म कति ल कति बुलक जथे। अउ एती पूरा बजरंग बली के एती बर नारियल बंधे हुए हे। अउ ये पेड़ के जेन जड़ हे ओकर नीचे म भी पूरा सब बजरंग बली हे। बजरंग बली के मंदिर और शनि देव के मंदिर हे। जय श्री राम, जय श्री राम। एती बर फिर बजरंग बली के छोटे से और मंदिर हे ए मेरा। तो चिंटू अब आ गे हेवय, तो ओहू ला मैं दर्शन करात हूँ। पूरा सब मंदिर म जाबो, दर्शन कर लेबो। ये देख सकथो बजरंग बली, चिंटू हर ना दे जय करत हे। ओकर बाद फिर ना गेट लगे हे, शीशा वाले गेट लगे हे, तो एल खोलो ऐसे करके छुअत हे इसको, मैं छू लूँ, खोल लूँ ऐसे कहिके, तो मैं ओल बुलात हूँ, मत खोल ऐसे करके। एती बर प्रसाद वगैरह मिलत हे। फिर एती बर जीतू जी प्रसाद लिए हे, तो ओखरे मेर मैं भी लेवत हूँ प्रसाद अउ खात हूँ नारियल, बहुत मीठा है मस्त। फिर चिंटू खेलत हे, तो ओला मैं खेलेन देत हूँ। अउ मैं यही मेरा एक ठो चौरा टाइप के बने हे, ओही मेर बैठे बैठे देखहूँ छाँव म। तो अब हमन बैठे हन ना, तो ओला खेलासी नहीं आवत हे, आ गे हेवय पीछू कती। देखो कैसे मुड़ कान म चघत हे। मैं कहत हूँ चलो फोटो ले लेथन ऐसे करके, तो फोटो खिंचवाए ल नहीं देवत हे, पूरा गोड़ हाथ ला करके वो खंधैया बैठथे नहीं, तो इसने बैठे ल करत हे। तो जीतू जी चिल्लात हे, इसने मत करके। मैं कहत हूँ, "भइगे, मत चिल्ला, मत चिल्ला," ऐसे करके। वो जान रथे को कनी चिल्लाबे ना, तो हर रोए ल धर लेथे वो। तो अभी वो खेलत हे बढ़िया, ए मेरा खेले के जगह पाए हे, तो ओला अच्छा लगत हे। और लइका मन ह इसने जगह म तो खेलही है ना, देख सकथो शांत जगह है एकदम मस्त। और देख सकथो फिर से ट्रेन नाहकत हे। जीतू जी कहिथे, "त कतका ट्रेन देखबे?" ऐसे कहिके, लेकिन अच्छा लगत मोला। ओ जीतू, कैसे लागत? ये अच्छा शांत जगह में मिल गई। अच्छा लगत हे, बैठे रहितेन तैसे मस्त। यहाँ हनुमान भगवान और शनि देव महाराज, दोनों महाराज विराजमान हे। और चिंटू बहुत मस्ती करत हे, ये देखो। चल, सही कूदत हे। अभी तक दवाई पिए बेचारा, अभी तो कुछ ठीक लगत हे। तो आप मन भी मोर साथ में बहुत ट्रेन देख लिया। अब जीतू जी बोर होथे, तइसने आप मन भी बोर हो जाओ ट्रेन ला देख देख के। तो फिर ये ट्रेन ला नाहकेन देवा, ओकर बाद फिर हमन ह जाबो घर, है ना। बहुत मतलब ना खतरा जगह है संगवारी हो, जल्दी से नाहके ल पड़ही। जैन स्वीट्स आ गए हन हमन ह लस्सी पिए बर। तो हमर से पहली चिंटू ह अगुवा हे। हाँ, मैं भी पीऊँगा कहत हे, एखर तबियत ह अभी अभी ठीक होइस हे। तेनो एक आध टाइम में फिर से चढ़ा लेथे। आज लेगबो सूजिए लगवा देथन कहत रहिस जीतू, लेकिन मैं मना कर दिए हूँ, आज बस अउ देख लेथन ऐसे करके। का हे, अब लेगबो तो सीधा एला सूजी लगही, अउ हो सके बॉटल भी चढ़ा दी मैं, कैसे हो सकथे आज मैं ठीक हो जाए ऐसे करके। तो देखबो थोड़ा बहुत पिला के, सर्दी है ना, दिक्कत ये है, नहीं तो खुद बोले रहिसे कि दही पिला दे है ऐसे करके। जीतू जी पी तो साथ साथ मैं भी पीऊँ। तो अभी करीबन वही 12 या 1 ऐसे कुछ होत होही टाइम, मैं टाइम नहीं देख पाए हूँ, लेकिन धूप तो बहुत ज़्यादा रहिथे। लस्सी पिए के मन लगिस हे, तो हमन आ गए हन जैन स्वीट्स और देख सकते हो कितना सारा मिठाई है यहाँ पे, मस्त मस्त। एकर बाद फिर जस्ट बगल में ही एक ठो कपड़ा वाली दुकान रहिस हे, तो मोर पास एक ठो कुर्ती रखा हे, ओकर ना चुन्नी और लेगी वगैरह नी रहिस हे, तो वही सब लेत हों मैं। संगवारी हो, हमन आ चुके हन अभी घर। मैं चेंज करने वाला हूँ, ओकर से पहली मैं सोचे हूँ बात कर लेता हूँ आप मन से, और प्रसाद लेके आए हैं तो जात हूँ मैं नीचे में दे के आ जाता हूँ, ओकर बाद ही चेंज करूँ, फिर मैं हा उठूँ फुर्सत से शाम का। ठीक, मत उठावे, शाम के उठूँ। तो अभी कुछ बनाना नहीं है, कुछ बना के भी नहीं गए हों। अब भूख लगही ना, तेतका टाइम बनाबो, दे तो लस्सी पी के आ गए हन हमन ह। अब भूख लगही तेतका टाइम कुछ बनाबो, है ना। तो ये देखो प्रसाद। तो संगवारी, मैं आप मन से बाद में मिलहूँ, ठीक है। नींद तो नहीं पड़े, पिक्चर विक्चर देखबो। और मोर व्लॉग नहीं भेजा है, मोला अपन व्लॉग के तैयारी करना है, तो आप मन से बाद में मिलबो संगवारी। मैं प्रसाद दिए गिरा, मोहिल प्रसाद मिल गया संगवारी हो। देखो बड़ा। अरे वाह, और पितर पाख के बरा। हाँ, आज पितर बिदा है ना, तो बनाए हैं। मैं प्रसाद देने गई हूँ, तो फिर मोर, खाओ बैठ के ये लो। तो अभी शाम के 4 बजत हे, 4 या 4:30, हाँ, इसने कुछ 4 ही बजत हे। और उठे के बाद ना फिर मैं ह ना दलिया चढ़ात हूँ, थोड़ा थोड़ा भूख आत हे बस, तो कुछ खाए के मन लगिस हे तो दलिया चढ़ात हूँ, ताकि मैं और चिंटू हम दोनों खा सकें। ओकर बाद फिर मैं खाने वाला हूँ बड़ा। तो गर्मा गर्म उतना टाइम रहिस, तब भी से पेट भरे रहिस, त खाए के मन नहीं लगिस हे, लेकिन अभी खात हूँ, अच्छा लगत हे। चिंटू मोबाइल देखत हे और एती बर खिलौना सब फेंक दिए चिंटू, तो सब ला बाद में समेटबो। सबसे पहले मैं ह खात हूँ, ओकर बाद फिर देख सकत हो दलिया रेडी हो चुके हे। तो टमाटर के चटनी भी पीस दिए हों, फिर निकाल दिए हों चिंटू बर और मोर बर। तो थोड़ा सा ठंडा होए में टाइम लगथे, लेकिन खाए में अच्छा लगथे। ओकर बाद फिर हमन ह खाए हन। तो आज की वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।